अच्छा, राम राम बेबे। सुनो, एक साच्ची बात है बे। एक जमींदार था अर उसके बे पांच छह बेटे अर सारे ब्याह भी रखे। फेर न्यू कहा करें, पांच छह बेटे जमा सारे रांडे हो ना, वो कति न्यारे भी हो। लेकिन ये जो पांच छह गामां की आ जा है ना, वो न्यारी न्यारी माया की है, सबके न्यारे न्यारे विचार। हाँ। अर बाकी उनका 50-60 बीघे जमीन, अच्छा बढ़िया ब्योंत है। अर वे पांचों छह छोरे कति बढ़िया काम करे। लेकिन उसका बाबू के करे, बाहर बैठक थी। अर उस बैठक में अपना एक तो होक्का भर के रखे। सारा दिन उड़ै बे 10-5 आदमी बैठ के होक्का पीवे। तो उसमें भी ना, मैं बेबे 2-4 किलो तमाकू तो लग जावे। अर बेबे वा आग जला, लाकड़ियां का भी ईंधन लागे है। हाँ, तो वा एक दिन चारों पांचों दुरानी जिठानी के बतलाई, न्यू बोली, देखिए अक्कल मारी जा रही इस बूढ़े लोग की। ये म्हारे आदमी तो सारे कमा के ल्यावे, अर यू सारे दिन आड़ै होक्का प्याए जावे है। यू तमाकू का भी खर्चा अर सारा ईंधन बाल देवे है। हाँ। अर भाई बेचारे वहीं से जितना कमा के लेके आवे ना, सारा अपने बाबू का खाते में, एक खाता चल रहा है। बस उस बुड्ढे के ये दो एक खर्चे, एक तो उस तमाकू का अर एक उस आग का। हाँ, आग का जो ईंधन लग गया, ये दो एक खर्चे। हाँ, तब बेबे एक दिन काम कुम कर कर बैठ कर सारी बतला ली, न्यू बोली, आज आ लेण दे उनने। आ जाण दे, कमाएंगे। अक म्हारे और खर्चे थोड़े हैं, यो और आड़ै दसां नै बिठाए रवे है। हाँ, तो बेबे आंदे हैं ना, वे तो लागे कहने। न्यू बोली, इस थारे बाबू ने जमा शर्म नहीं आंदी, थाम तो इतनी मेहनत की कमाई कमा के ल्याओ हो। अर यू तो आड़ै दसां नै बिठाए रवे है, सारा दिन होक्का प्यावे, सारा म्हारा लाकड़ी गोसा ईंधन इसमें ला देवे। हाँ, तब उन छोरां के भी समझ में आएगी। हाँ जी। हाँ, कि ये और रोज कहवांगी तो आवेगी। हाँ। हाँ, कि ये सच ये कहवे है। हाँ, तो न्यू बोल्या जाके, बोल्या, बाबू, या बात तो हमने अच्छी कोन्या लगी। जो तू आड़ै दसां नै बिठाए रवे है ना, वहाँ भी भीतर बाहर आण जाण की चोर, और तमाकू का भी खर्चा, सारा ईंधन लग जावे है। तने पीना है ना, तू एकला अपनी चिलम भर ले और खेत में जाके पी लिया। हाँ। हाँ, तो बेबे बुड्ढा पर ना शर्म आई बेचारे ने। हाँ, अक आड़ै तो तेरा रोज का बैठना उठना, इनने क्यूकर नाटेगा? वो तो बेचारा है ना, मन हाँ मार का मुंह अंधेरा अपना खेत में चला जा और उड़ै आग बना ले और अपनी वा चिलम भर ले, पी ले। और सांझ ना अपना मुंह अंधेरा घर आवे और आए पाछे अपना हाँ। वो रोटी खावे और सो जावे। हाँ, तो जो वो उस धोरै बैठा करदे ना, वो न्यू कहे, भाई, कई दिन हो गए दिखदा ना रे, उस बिना कौन आवे? और घरां भी नहीं पूछे। हाँ, तो कई दिन हो गए उन्हें डोलते डोलते आने। हाँ, तो न्यू कहा करें, ज्ञानी आदमियां धोरै तो सीखे ज्ञान की बात है, और बे मूर्खां धोरै सीखे मुक्के अर लात। ये बात सै। हाँ। हाँ, तो फिर क्या होया, एक दिन जो उनका खेत का पड़ोसी था ना, खेत का पड़ोसी ने उनका वो डोला काट कर दो अड़ाई अपना कान कर ली और उसमें अपना बीज खिंडा लिया। अर बेबे वो पड़ोसी है ना, पैसे आला भी, उस धोरै ताकत भी, उसकी जान पहचान भी। अर इनने कही ना, तो ये न्यू बोले, वो न्यू बोला, म्हारी है, छोड़ूं कोन्या। हाँ, तो बेबे दोनों परिवारां का लठ बाज गए। थाने तहसीलां पहुंच गए, पहुंच गए तो थाने में बेबे बातचीत होकर और न्यू बोले, केस चला दिया। हाँ, तो केस चला दिया था, ये पहले टाइम की बात बे, पहले टाइम में तो ना 10-5 हजार रुपये केस में लाग जाया करते तो घणी बड़ी बात होया करती। हाँ। हाँ, तो जब 2-3 महीने हो लिए न केस चलते ने, हाँ, तो उनके 5-10 हजार रुपये भी लाग लिए। हाँ, तो एक दिन फिर बुड्ढा आया घर, न्यू बोला, "अरे थारा केस क्या चल रहा था, उसका क्या होया?" बोला, "बाबू, वो तो सुलटा नहीं, रुपये लाग लिए 10,000 रुपये।" बोला, "फिर किसे सियाणा आदमी ने बुला के समझौता करा लो, आखिर में होना तो समझौता ही है।" न्यू बोला, "बाबू, किसने बुलावां, म्हारे कहे तो कोई भी ना आवे।" बोला, "फिर थाम घर घर के चौधरी बन रहे हो।" बोला, "घर घर के के?" बोला, "किसे ने बुलाऊं जाऊं तो आवे कोनी।" हाँ, तो बेबे सब धोरै हांड आए वो बजा रखे बेचारे, वो क्या करना आवेंगे? हांड आया छोरा, कोई भी कोनी आया। तो फिर जाके उनने सोचा, आए कदे बाबू ने या बात सही है कही हो। आ तो बोले, बाबू तू बुला ले, तेरे कहे तै आंदे होते हैं। बोला, मैं के बुला ल्यूं, मेरा तो हुक्का पाणी ए ठुआ दिया था हमने। हाँ। आ तो बेबे मैं फिर सारी बतलाई। हाय, बाबू का तो हुक्का पाणी में 2000 रुपये खर्च होया करदे, अर केस में तो 10,000 रुपये लाग गए। ले बाबू नै मना ल्या। आ तो बेबे फिर गए वो सारे बाबू धोरै। बोला, बाबू, हम तेरा है ना उड़ै हुक्का धर देंगे, तमाखू धर देंगे, अर ईंधन गेर देंगे, अर तू अपना हुक्का पाणी लेकर उड़ै चौतरे पे बैठ जा। बे बाबू तो बेचारा फेर राजी हो गया। आ तो फेर वो आदमी उस धोरै आण लग गए। तो जब महीना सारा हो लिया ना, तो उन आदमियां नै बात चला दी। बोला, अरे थारा जमीन को केस क्या चाल रहा था, क्यूकर के होया? बोला, भाई क्यूकर के होया, केस चाल रहा है अपना, वो अपना पैसे आला है, ताकत आला है, लाए जागा, केस उल्टा हाथ में। बोला, न्यू क्यूकर होवेगा? ला बोला, उसनै बुला के ल्याओ, थारा समझौता करावांगे। हाँ, तो बेबे ल्याए बुला के। तो इब न्यू कहा करें, पांच आदमी जब बात करण लाग जाए तो उनकी बात माननी पड़ेगी। हाँ, तो बेबे पंचां का फैसला हुआ है, तो 10-5 आदमी हम इकट्ठे होकर न्यू बोले, देख भाई, जमीन इसकी, अर तू आंगे तै बो रहा, अर तू केस कर रहा, तो तेरी गलती है ना, तू छोड़दा क्यों नहीं? तो थोड़े बहुत रुपये यू ला लेगा, यू ला लेगा, आखिर में देख जब या कागज कार्रवाई हो लेगी, छोड़नी तो तन्नै पड़ेगी। आ तो बे न्यू कहे पाछै उसकै आगी समझ में। आ तो न्यू बोला, देख मेरी गलती होगी ताऊ, अर मन्नै उसमें इब तक बीज खिंडा रख्या है, अर जब वा फसल हो लेगी, मैं अपनी फसल काट लूंगा अर तेरी जमीन छोड़ दूंगा अर अपना केस उल्टा ठा लेंगे। कर लिया समझौता। आ तो बे उनका केस निमट गया। हाँ, तो फिर तो बेबे सारा परिवार सीधा हो गया। फिर तो सारी बहू और सारे बेटे आके और उस अपने बाबू के पायां में पड़ गए। न्यू बोले, बाबू, तेरा हुक्का पाणी हमने छुटवा तो दिया था, फिर इब कोना छुटवावां, इब तो है ना तड़कै ये सारी तो है ना अपना ईंधन लाके गेरेंगी, तेरी आग बनावेंगी। अर जो तेरा ये छोटा सा था ना चबूतरा हुक्का भरण का, वो तो बे उनने पूरा बड्डा बनवाया अर अच्छी बढ़िया और बैठक बनवा दी। अर बोला, हुक्का पाणी पी आड़ै, अर तन्नै क्यां की चिंता नहीं। अर अपना जितने आदमी आवे बैठ अर बोल अर बतला। अच्छा, हुक्के का ना लाओगे तो पाणी में लाओगे। हाँ। आ तो बेबे ज्ञान की बात इसी हो, ज्ञान की बात। अर बड्डे आदमियां धोरै पांच सात आदमी बैठे तो वे ज्ञान की ये बात कहेंगे। अर बे बड्डे आदमी की बात माननी भी चाहिए। हाँ। मान लिया करते ही ना मानता। तो ना मानते तो दुखी होकर मानना है। हाँ, दुखी होकर मानना है। अर कई बार ऐसा हो जावे है। अच्छा,